16 के उमिरिया में भइल बियाहवा ए बालम भइल बियाहवा ए बालम ससुरा में सम्हरे ना बेलनवा ए बालम ससुरा में सम्हरे ना बेलनवा ए बालम। अरे सासू हमरो मारे ननदिया गरियावे ए बालम ननदिया गरियावे ए बालम देवरा रोटी बेले के सिखावे ए बालम देवरा रोटी बेले के सिखावे ए बालम। 16 के